हाजिरी लागे। लेकिन हुणने वाला है जिका जय जयकार कर पण हाजिरी लगावे दादे रे। मारवाड़ रे मायने दादे री पहली जिता भी झुंझारू होया बांरी पहली नियम होया करता, मिंदर रे ऊपर कर, मिंदर रे आगर कदी चड्डियों को बेवतो नी। कोई भी पहली होता तो ओठां रू खेंच पण अर पछे आगे ने निकल पणा, गांव कांकड़ ऊं बारे निकल पणा अर पछे असवार होतो। असवार होड़ो कदी दरबार रे आगर को निकलतो नी। और झुंझार जिता भी होया नी, जिका रे दरबार रे मायने, मिंदर मायने अगर कोई भगत जावे दर्शन करने वास्ते, तो बेल्ट है जिको कमरबंदो नहीं होणो चाहिए। कमरबंदो पे के एक म्हे ई जोया, जिका रो नाम ई धरती माथे अजर और अमर हो गयो। कमर बांध जावे नी, जिको पाछो को आवे। क्योंकि वो तो जावे ई वास्ते ही है कि चाहे कुछ भी होवे। सूरबीर होवे जिका कदी पाछा रण में गेवड़ा पाछा को घिरे नी, आगे ही आगे बधे, रबड़ बधे ज्यों। तो दरबार मायने, अगर दादे रे दरबार मायने कोई जावे, आज भी आ मर्यादा है, पुराणी भी मर्यादा होती है, पर बडेरा राख्या करता। बे बेल्ट पेरोड़ो आदमी कदी कमर बांध पण दरबार मायने पहुंचतो कोनी। और आज भी वही रिवाज है। म्हारा युवा साथी है नी, जिकणा सगळा हाथ जोड़ आई प्रार्थना है, आ पहली मर्यादा राखणी है। असवार कितो भी बढ़िया हुवे, चाहे कितो ही खटावड़ो काम होतो नी, तो पहली दादे रे दरबार रे माथ कर आकर कदी कोई असवार हो को निकलतो नी, क्योंकि बांरी मर्यादा होया करती। और मर्यादा राखता नी जिका री गांव री शोभा होया करे। सूरवीर होया, दानवीर होया, दाता, ऋषि होया, मुनि होया, ऐसा बापू आपरी मर्यादा ही ओड़ा है। आपां रो करियोड़ो कीं को ओड़ो नी। कई के म्हे कर लां, म्हे कीं को करां नी, आफत भले ही कर लो, कोई जी निकरे भले ही कर लो, बाकी आपां कीं को है नी। ए करियो आरो नाम पवित्र हो गयो, आपां ने लेणो है, आने याद कर पण आपां जो भी काम करांला, तो वो नाम आज भी अजर और अमर होवेला। तो धन्यवाद है नरदास जी मित्र मंडली आज रे जागरण आयोजन करता और सब गांव वालों रे तरफों, सब मोहल्ले वासियों रे तरफों दादे री रात जाग री है। सगळा इतिहास एक बार बड़े भाव जयकार लगाया। बोले नरहरदास जी मोहन जी महाराज की, बोले दादे जी महाराज की। कई करड़ा करड़ा किया हो का जय बोलने री करड़ाण है, कोई नेम पकड़ियोड़ो करड़ाण है, कई आपरी खुद री करड़ाण है, करड़ाण ना राख्या ना। जागण और हरि कीर्तन में जय बोलने में करड़ घणी को चले नी, करड़ और भूख घणी राखो रे कोनी, थोड़े दिन ताको दिखे। तो करड़ा करड़ा होए नी जिका गया, करड़ा करड़ा होया जिका गया। करड़ा रावण, केरू, कंस ए होता गया। करड़ा दांतां रा, मुंडे रा दांत है जिका गया। करड़ा नरम जीभ है, हागे है, जलमी तो और आणे भी हागे है। और जावां जणी भैर भी हागे ही है, क्योंकि जीभ रे मायने नरमाई है, और नरमाई में नफो घणो, नरमाई में नफो घणो, नरमाई राखे नी जिके नफो मिले। तो निवण करे जिके बड़ा होवे, निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच, निवे नदी रो मूंदलो, वो रेवे नदी के बीच। तो नरदास जी महाराज जी छावली है, सगळे तन मन हुणिया। गाम संत गुरु मायने, गाम संत गुरु रे मायने रे मोटो बणियो दास। नरहर दास जी आवजो। दादा थने दुनिया जोड़े। दुनिया जी जोड़े हाथ, दुनिया जोड़े हाथ, निव निव जाय नरे। अब की देर में आवजो। दादो सा म्हारे सन्मुख रेवजो हमें। तो जिता भी झुंझार होया, जिता भी दादोसा होया, जिता भी भोमिया होया, बांरी चिराग होया करे बोलो। चिराग। आधी रात टेम रे मांयने चिराग है, जित्ती बा जावती नी, जित्ती बा भोमिया भोपाळ री किरपा करी कांटो को बागे नी। अगर कोई भगत गांव रे मायने नेम माथे होए, कांकड़ री साय करे, और बांरी चिराग है जिकी कांकड़ कांकड़ घूमे, जित्ता बीं चिराग रे पीछे पीछे नी बांरी रुखाळी दादोसा जाणे, झुंजार जाणे, नर हरदास जी महाराज जाणे। और वाकई नहीं है तो कई बूढ़िया आदमी री चिराग देखोड़ी है। पुराणे जमाने रे मायने, आजकल तो भळे चलो लाइटां रा हाथन हो गया। और जठे झुंझारू री और भोमिया भोपाळा री चिराग बेवती नी, जणे आछे गाजे बाजे बे करती बेती, नगारे रो डाको अलग लागतो हागे। और बा चिराग घूमती नी, जणे बे चिराग रा सुसाड़ आने जगह अलग ही बेवता। जठकर निकलता, जठकर जावता, जठे झुंझारा री कृपा होती। तो आज नरहरदास जी महाराज री ई कांकड़ जित्ती पांव लागे, बी कांकड़ रे माथे आज भी बा चिराग घूमे। हकीकत री बात है। और बी चिराग रा दर्शन कर ले नी, बेड़ा पार है। सेंत रूप दर्शन भले दादे जी महाराज रे मान ले। चिराग रा दर्शन कोई बिरले आदमी ने होवे, कोई कंदूरा खांचे नी, जिका ने कदी को है नी। भोगनो भले मोकळे खांचो। करणी माता रे मठ हगळे जावे, बाकी सफेद काबी रा दर्शन कोई बिरला ने होवे। कई कई नी देखे, कई कई नी गाबड़ खांचे। बाकी ज्यां ही ए झुंझारू होया नी, जिका री चिराग रा दर्शन अगर कोई भाई रे करोड़ी है तो एक बार हाथ ऊंचो कर बताए देगा चिराग रा दर्शन। वाह, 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 वाह। नरहरदास जी चिराग रा दर्शन। चिराग है जिकी आधी ढलिया बस निकलिया करे। जिसी प्रकार दीपक री जोत चाल्या करे, उसी प्रकार बा जोत चालती रेवे बहन जी। तो कांई कवि कल्पना करे और कांई बातां बणे, एक ही मन लागे दर्शन होड़ा को। गंगा। तो चिराग की एक अलग चीज है और जोत अलग चीज है। जोत तो मिंदर में होवे, चिराग चारों मेर घूमती घूमती आवे। बस सेंद रूप होवे, जोत तो आपां करां जण होवे, चिराग ऑटोमेटिक चेतन होवे। हाँ, तो कवि लोग याद करें और कांई बातां बणे देखो। अरे धोरा धोरा चिराग आ तो बेवे दादोसा रे नाम री रे, धोरा रे धोरा चिराग। अरे नरहरदास जी देव रे। अरे नरहरदास जी। थारे चरण शरण में म्हाने राखजो रे दाता, थारे चरण शरण में म्हाने राखजो। ओ धोरा धोरा चिराग, अरे बेवे दादोसा रे नाम री, धोरा धोरा चिराग, अरे बेवे दादोसा रे नाम री। अरे नरहर दास जी रो नाम रे भाई, अरे नरहर दास जी रो नाम। सगळे बड़े भाव जयकार लगाया। बोलिए नरहरदास जी महाराज की, बोलो दादोसा महाराज की, सिंध गुरु धाम की, कुलदेवी नागणा।